रउरे मन के शुभ मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम रउरे मन ठिन मैं विशेष करके गोटे गीत रखे खोजात हो और ये गीत के गावे के आगे एक शब्द रउरे मन के काहे खोजो निखान लॉकडाउन जे चलात है हमार लेकिन ये कोरोना वायरस लेकिन ही चलात है और एखन जे नियम है हमरे मन के मास्क खपाए जे मुँह के खपाए हाथ के धोवाए वो नियम के हमरे मन के खिलवाड़ करे न के हमरे मन के यदि खिलवाड़ कराब अवहेला कराब बोले हमरे के जरूर नष्ट होए परेल। कारण के इसने है चीन और इटली और अमेरिका के आदि मन वायरस का करी मोके ये वायरस का करे परेल। इसे ढीठ पन नहीं होए चाहिए, जिद नहीं होए चाहिए। ये जिनिस मन हमारे लगिन अच्छा नहीं दिसेला तो सेकर लगिन रउरे मन ये ढीठ पन और जिद के ना करूँ। अपने आप के रउरे लॉकडाउन तो आई लेकिन सुरक्षित रखे के लगिन मेहनत करूँ, अपने आप के जरूर बच जाओ। ईश्वर रउरे मन के स्वर्ग से बचाए के लेकिन नहीं अब कि डिटॉल से धोवा मुँह खपाओ कह के नहीं कह पाए। कारण कि रउरे मन के दिमाग दी है, दिमाग जे के बुद्धि कहिल मस्तिष्क को कहन जे उड़िया में उके हमरे मन के लड़ाई कहे और हमरे के नियम के बाहर जिए न के नियम उल्लंघन करे ही पाप के हमरे मन रउरे मन तो जाना थी। हमरे सब मन गोटे बुद्धिजीवी आदि मन क्रिश्चियन आदि मन सब मन गोटे गोटे बुद्धि पाही हमरे मन तो नियम उल्लंघन करे पाप के रउरे मन के संत पौलुस बार बार कहेल। पहला योहन के चिट्ठी अध्याय 3 के 4 के रउरे मन पढ़ाओ। पहला योहन के चिट्ठी अध्याय 3 के 4, जो पाप करता है वह ईश्वर की आज्ञा को भंग करता है। जो पाप करता है वह ईश्वर की आज्ञा को भंग करता है। हालेलुया हालेलुया। क्योंकि पाप तो आज्ञा का उल्लंघन है। वो वचन कहा थे जो पाप करता है वह ईश्वर की आज्ञा को भंग करता है क्योंकि पाप तो आज्ञा का उल्लंघन है। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगिन मैं रउरे मन के आज्ञा उल्लंघन करे ही पाप के रउरे मन जहाँ भी जाब गोटे गोटे समाज हो सोसाइटी हो चाहे स्कूल हो चाहे कोई भी जगह में हमरे मन जाइला चाहे आश्रम ले जाइला हमरे मन जे मन हिंदू मन पंडित बने जाने साधु बने के लगिन जाए तो मन नियम के पूरा नियम में बंधाए के जिए ना और नियम के यदि हमरे मन उल्लंघन करब वहाँ से हमरे के हटाए देबै भेज देबै। सेकर लगिन आज हमरे मन के जाने का है जैसे आदि मन सर्विस भी करात है डिपार्टमेंट ले रही के उमन यदि सर्विस के अवहेला करवाए और आदि मन ठन घिंचवाए चाहे लांच लगवाए यदि उमन के ऑफिसर जान लाग तो वो आदमी के वहाँ से ट्रांसफर कर देवेला कि आदमी ऐसे करात है कह के। तो ई प्रकार नियम आज हमरे मन के सचेतन करवाएल नियम के हमरे मन अवहेला नहीं करे के चाहिए। अवहेला करे के अच्छा ना लगे। जैसे वो वहाँ के आदमी मन वायरस के का करेल अमेरिका इटली चीन के मन का करे पड़ेल जखन मौत आ गलक मरण आ गलक उमन मर गल कोनो कार्य नहीं पड़ल। तो सेकर लगिन हमरे के जिद नहीं होके चाहिए। तो इतने कहे खोजात हूँ मैं रउरे मन ठिन तो मोर सब दुलारे आयो बा भाई बहन मन रउरे मन के हाथ जोड़ा तो एखन ई लॉकडाउन के समय में रउरे घरे है सुरक्षित रहे लेकिन मेहनत करूँ और सचेतन हो जाऊँ और बाहर कटी जब जात ही तो मास्क लगाए के जाऊँ और आए के डिटॉल में कम से कम धोआऊँ। कारण कि मैं दिन भर में कम से कम 7 रउरे मन के कह दवा था 7 बेर मैं डिटॉल में हाथ धोआए हुआ था 7 बेर और धोआ के द्वारा अपने आप के कटी सफा लगेल ने सुरक्षित लगेल। तो सेकर लगिन रउरे मन मोह के एकला नहीं और रउरे मन सब मन जाना थी तो बहुत मन अवहेला करत थी। मैं देखा तो हमार क्रिश्चियन आदि मन हूँ का करे पड़ेल ये जिद ना हो ये जिद में ही रउरे मन सब कुछ माने अवहेला करे में आखिरी में रउरे मन के जीवन विनाश हो सकेल। तो सेकर लगिन मैं रउरे मन के इतने कही के मोर जे छोटका गीत है उसके रउरे मन के सामने रखा तो ये गीत के यदि अच्छा लगी रउरे मन के शेयर करब आदि मन सिंह व्हाट्सअप भी कराब और है पर तो रउरे मन जितना भी और का मन है उले छोड़े के परब कोनो बात न लगे छोड़ दो कोनो बात न लगे सचेतन के बात है के हमें यदि निजे सचेतन है जमा आमर जीवन बंची जमा इने किसी इने डर भय करबार नहीं न सेति लगी हमें निजे सचेतन है जाऊँ और जरूर हमें सुरक्षित रही पारमा। एतकी कहिला मुई गोटे जेन गीत बनाई छे अपन मन कर सामने हेटा रखुछे तो इतने कही के मैं रउरे मन ठिन गीत के राखी खोजात हो रउरे मन अच्छा लगी तो शेयर कराओ। देख तो भया रे कोरोना वायरस मोह के खपाबे डिटॉल से धोआबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस मोह के खपाबे डिटॉल से धोआबे। चीन देश से इटली गेलक रे। इटली जाए के मोर वैदलक रे, चीन देश से इटली गेलक रे, इटली जाए के मोर वैदलक रे। मरण शोभ के यीशु के चढ़ाब रे, मरण शोभ के मासी के चढ़ाब रे। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। घरे रही के कैसन जियब रे, लॉकडाउन हई हले कहाँ तो जाब रे। घरे रही के कैसन जियब रे, लॉकडाउन हई हले कहाँ तो जाब रे। यीशु हमर सहारा, मसीह हमार सहारा, यीशु हमर सहारा, मसीह हमार सहारा। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। 1 मीटर दूर रही के ठड़ब रे, केकरो संगे हाथ नाही मिलब रे। 1 मीटर दूर रही के ठड़ब रे, केकरो संगे हाथ नाही मिलब रे। हाथ मिला ले कोरोना ले जी जान, हाथ मिला ले कोरोना ले जी जान। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। घरे रही के कैसन जियब रे, लॉकडाउन हई हले कहाँ तो जाब रे। घरे रही के कैसन जियब रे, लॉकडाउन हई हले कहाँ तो जाब रे। यीशु हमर सहारा, मसीह हमर सहारा, यीशु हमर सहारा, मसीह हमार सहारा। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो बहिन रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। देख तो भैया रे कोरोना वायरस, मुँह के खपाबे डिटॉल से धोवाबे। तो इतने रहे मोर गीत। राउरे मन के यदि अच्छा लगी आदि मन के शेयर करूँ, और यूट्यूब में जब देखा थी तो लाइक मारूँ और दूसरा मन के हूँ बताओ। और मैं जे हमारे यूट्यूब में एक थू ठेठ नागपुरी जे छोड़ो, वहाँ बहुत सारे आयो आबा भाई बहन मन मैसेज के हैं लिख आए कि रौरे कहाँ के रे, कि रौर के मोबाइल नंबर कितना है के, और रौरे के ठेठ नागपुरी बुझे बहुत अच्छा लगला कहला। तो मैं रौरे मन ठिन नंबर दे देवा थो, रौरे मन बेसनेस गुठिया परब। और मैं तो बहुत गरीब अवस्था में जियात हूँ, धनी ना लगो, मैं लखपति ना लगो, बहुत गरीब। कारण कि मोर घर में करीब 25-30 जन आदमी हैं। और हैंडीकेप मन का, आधा अनाथ छुआ मन का, आधा विधवा मन का, जेमन के पुरुष न खाई, ऐसे आदमी मन के पोसात हूँ। और कोनो यहाँ गवर्नमेंट के सहारा यदि का कहबो, गवर्नमेंट कोई मदद ना झन देवल, चाहे हमार डायसिस भी मदद नहीं देवल, कारण कि मैं बिशप के हूँ, निंदा करे निक हो जो। मैं इसने है एक दुई पैसा जहाँ जौन प्रवचन देख लगिन, विनती करे लगिन then, वही पैसा में लेन के मैं मन के पोसात हूँ। और एखन तक मोके का कहबो, पैसा पत्ती के उतना ही थी चिंता नाखे, ईश्वर मोके चलाए लवा थे। तो मैं रौर मन से विशेष दुआ करत हूँ कि आदमी बगरा धनीमान है के ना सोचूँ, कारण कि हमारे गांव के बहुत सारे आदमी मन सोचा था यदि ठिन बहुत पैसा है के, लेकिन मोर ठिन पैसा ना के। और मन मोर अकाउंट भी चेक करब, एखन 1700 पैसा रही मोर अकाउंट में, फिर भी मैं जेक लगिन मोके उतना इथी नहीं लगेल, कारण कि परमेश्वर वो तो कई है, जरूर कई है बचन की मुझे करण, कारण कि ईश्वर तो प्यारा है, बहुत प्यारा, थोड़े मोड़े प्यारा ना लगाई। वो कई है बचन में नबी यिर्मयाह के ग्रंथ में और मन पढ़ाव 31:3 के, नबी यिर्मयाह के ग्रंथ के 31:3 के पढ़ाओ। मैं अनंत कल से तुमको प्यार करता आ रहा हूँ, इसलिए मेरी कृपा दृष्टि निरंतर तुम पर बनी रही। हालेलुया, हालेलुया। मैं अनंत कल से तुमको प्यार करता रहा हूँ, इसलिए मेरी कृपा दृष्टि निरंतर तुम पर बनी रहे। परमेश्वर के प्रेम मोर ऊपरे, मोर घर के ऊपरे, मोआ जितना भी हमार छुआ पुता मन है, अनाथ विधवा मन, हैंडीकेप मन, मन के सब मन के ऊपरे परमेश्वर के आशीष है, जरूर मोर है विश्वास है। और जरूर हमरे मन सब मन अच्छा से जेक लगिन कदम उठाई। तो सेकर लगिन मैं बगरा बड़ा आदमी ना लगो, ना सोचब कि आदमी बहुत बड़ा आदमी है कि कही के, बहुत मैं गरीब आदमी को, बहुत गरीबी, थोड़े मोड़े नहीं। यदि मोर जीवन के दिल के इतिहास के बताबो तो रौरे मन के के लोर पानी गिर जाई। मैं दिखे दिशे में तो अच्छा दिशा था, लेकिन मोर अंतरताम की कोई नहीं देखा थी रौरे मन, सिर्फ ईश्वर देखेन, ईश्वर ही जाने मोर तकलीफ के। तो सेका लगिन रौरे मन के मैं मोबाइल नंबर दे देवा थो, कारण कि रौरे मन लिख रही मोबाइल नंबर दो कही के, रौरे मन लिखू, मैं बताए देवा थो मोबाइल नंबर के 9938287263, और एक बेर 9938287263, और एक बेर बताए देवा थो 9938287263। इतने में और हमारी मोबाइल नंबर में जोगाजोग करे पारब और दुख तकलीफ के जरूर गुठिया पारब। तो मोर गावे चाहे काहे में ज़्यादा भूल गलती हो जाए तो मैं रौरे से विशेष करके कटी माफ़ी मांगा थो, मोके माफ़ करब दया करके। मोर तो बहुत छोट आदमी है को, उतना बड़ा आदमी ना लगो, सेकार से कौन ठन गावे काहे में गलती होवेल तो मैं रौरे से माफ़ी मांगा थो। धन्यवाद, जय जीसू।